हे गे अरिया पर से निरखा हल किसानावा के बेटावा आगे पीछे दोनों तोर सामान आगे पीछे दोनों तोर सामान। Present by You Love Digital Recording Studio Wazirganj। निहुर निहुर के रोपनी कईनी धनवा के खेत में लटकल हालौ दोनों तोर सामान। निहुर निहुर के रोपनी कईनी धनवा के खेत में लटकल हालौ दोनों तोर सामान। हे गे अरिया पर से निरखा हालौ किसानावा के बेटावा आगे पीछे दोनों तोर सामान। हे गे अरिया पर से निरखा हलो किसानावा के बेटावा आगे पीछे दोनों तोर सामान। निहुर निहुर के रोपनी कोईनी धनवा के खेत में लटकल हालौ दोनों तोर सामान। हे गे अरिया पर से निरखा हलो किसानावा के बेटावा आगे पीछे दोनों तोर सामान। हे गे अरिया पर से निरखा हलो किसानावा के बेटावा आगे पीछे दोनों तोर सामान। DJ नीतीश आगे पीछे दोनों तोर सामान। मंगुरा नवादा आगे पीछे दोनों तोर सामान। हे गे चल गेली तू बिना बनल ओढ़ानिया सेटिंग हालौ तोरो बारिया। हे गे चल गेली बिना बनल तू ओढ़ानिया सेटिंग हालौ तोरो बारिया। हे गे अरिया पर से निरखा हलो किसानावा के बेटावा आगे पीछे दोनों तोर सामान। हे गे अरिया पर से निरखा हलो किसानावा के बेटावा आगे पीछे दोनों तोर सामान। हे गे चल गेली बिना बनल तू ओढ़ानिया सेटिंग हालौ तोरो बारिया। हे गे अरिया पर से निरखा हलो किसानावा के बेटावा आगे पीछे दोनों तोर सामान। हे गे अरिया पर से निरखा हलो किसानावा के बेटावा आगे पीछे दोनों तोर सामान। DJ नीतीश आगे पीछे दोनों तोर सामान। मंगुरा नवादा आगे पीछे दोनों तोर सामान। हे गे चलवत हालौ ट्रैक्टर टुन टुन देखल कौ सब चलिया देखवत हनही अपन तू सामान। हे गे जोतत हालौ हार टुन टुन देखल कौ सब चलिया देखवत हनही अपन तू सामान। हे गे अरिया पर से निरखा हलो किसानावा के बेटावा